लइका के कह चाहे जवानका के कह, सबके हाथ में खिलौना बा। दुनिया बदल गई बाबू, मोबाइले के जमाना बा। भले ही लोग दूर बाटे लेकिन बात होता यहाँ मोबाइले से। लोग घूमे आगा पीछा, गजब के ये चीज है, सबके भरमौले बा। एकरा चक्कर में लइका खाना तक ले छोड़ले बा। चिट्ठी टेलीफोन गइल, अलगे अब नजारा बा। दुनिया बदल गई बाबू, मोबाइले के जमाना बा। अलग अलग फोन आइल, सब पे सब दीवाना बा। बबुआ भी अब हट करे, कहे 5G के जमाना बा। मोबाइले में सब चीज होखे का अब जमाना आइल। पहुनाई समाद गइल, लोग वीडियो कॉलिंग के दीवाना बा। दुनिया बदल गई बाबू, मोबाइले के जमाना बा। तो भाई लोग आज के कविता कैसा लागल? अगर हमार कविता रुआ लोग पसंद आयल हुई तो लाइक करी, कमेंट करी, और चैनल पे नया बनी तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी लोगिन।